भोले शिवा कर, माता भवानी राम राम, सेन राम राम, राम राम। नायक कारभारी, भलसे पुजारी, मानवान जीवे आए, राम राम। ए, होय बस। उगतो सूरज ढळतो तारो, उज प्रकारेरो जीवन हमारो। राम राम, सेन राम राम, राम राम। कुण या करेगो, कुण छेवाळो, कुण या करेगो, कुण छेवाळो, मिलन रात भरेगो, हमारो तमारो, मिलन रात भरेगो, हमारो तमारो। ये जिंदगी को बड़ी महाराज की जय। जय। एवढ्या माता भाऊ नाते एवढ्या। मत कर लड़की। आठ पहर प्रभुन भजन मत कर जिक्र, बेसहारा दारोडिया, बेफिक्र। राम मत कर। संदीप भिया, संदीप। आज सावळी तांडेर जत्रा छ। महाराज की। तम सांभळो। अब ये भियावंतो काई आर में भूल पड़ी को काई खबर सांभळे तो उन्होंने करो घणो मन बरो लागो। मन हमें कोण कामा केते जको हमारे ते कर। अन वो सब इनु तो नाम कोनी के, ये लाड़ी उतरे में से घोर लागो तो मन। वो साकी तो आप भजन गीत गावण लागे, आकार, निराकार, एक पांच लोग। तुम्हारा मोबाइल में ब्रह्मांड पूछा है, 1 मिनट बताओ, कैसे पूछी चीजें? और किसी को मालूम नहीं। आता होता है कि घाव पाड़ो। हमने अनुकूल कोनी होतो। अब तो शेर को भी जाकर सापेर मंत्र पढ़ो, बिच्छू मंत्र पढ़ो, पैदल मंत्र पढ़ो, ब्रह्मांड को तैयार हो मंत्र पढ़ो, आदि शक्ति को कितना तैयार हो, शिव भगवान को तैयार कर मनो बच्चा, काशी खंड काय से मुंता, शेर से ताकन, कसे मातो हाल कर रहे तो। आ मा सांभळो हमारा आंग, बामणेर कुतरान हाडका खारो मालम छे, सांभळो करो तुमा। अरे, खेत पाचेनी जेन हसन करन काई फायदो? अरे, बळद भांग मरो मालम छे, खेत पाचे से पाचे कोनी तो। ओ, बापेर काय केलो बेटा, बापू, म घणो तारो पंडित के निगाय छू, अब मन काई भी सवाल पूछा और जवाब म देना पूछू। आ तो बेटा मने एक बात कर दे छो, काई? बापेर बापेर नाम तार पूछते से काई करावो? दूसरो पूछते छे नी, बापेर बापेर नाम। आ तो वो काई किलो छे ना, और बापेर मना शरम आय लागो। मुझे मार चीज मारा के जाओ कोई दूसरे गाम में जो पूछे, तड़क तड़क बुलाओ। यो, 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 अजे तमेन जरूर रस लागी। कोसार घरे को जाता है। भाई मन पाणी चाय पिलाओ। एक लोटा पाणी दिना की। आस लागे ये लोग नो आते। कागज तळे मारी होते। एक लोटा पाणी दिना की गटगट पी लो और लात काय कर भाई, ई को जातो घर चलावो। देख कर लागो, पाणी पी कोई जरा पूछो तो क्या चीज लागो। ये लास्ट नीच जातेरो घर छ लागो। पिसा कमाई घर छ लागो। अरे, अरे, तोबा, तोबा। तो ब्राह्मण कन जान पूजा पाठ विधि विधि शिकन पंडित लोग चुक लागो। मा घणो खर्च करना लागो। तमई पापेर प्रायश्चित करू लागो। देख भिया क लागो, घंदाई मारे घर पामणा आयच क लागो, पाणी तो पीदो छी, पण मा खराब भियानो के मारे घर में कोई आयेनी क लागो। मा कोण मारे घर पाणी पी बाटी खा जावच, वो सारू क लागो, एक पा सोनो रताड़ी क लागो। अब पाणी तो पीदो छी क लागो, मुझे बाटी खाए दे दो, और एक पा सोनो दे दो। वो बेटा विचार करा, पाणी तो पीदो छ क लागो, और बाटी भी खा लो, दोई पापेर प्रायश्चित एका करो, कारण करे बाटी खा लो, बाटी खाऊं छ क लागो, देख क लागो, ई मार घर भला छ तो कोई आयेनी क लागो, कोण आज एक खानो खा ले, पाणी पी ले, और एक मार घर पर वस्ती करना क लागो, 1.5 तोला सोनो रताड़ी के साथ, हाँ करे क लागो, नो होटो पलका करता दिन एक गाल बता। कतेती आय छी तू क लागो? 1 तोळा छ कना भी हुतो, 1.5 तोळा दूचू कना भी खानो खाने वेगळो तो क लागो। तू छी कतरो, तू गुणचे गाणं तो पैदा आयो छ क लागो तू। तो ईज क लागो, काय करतो तू आता, काय होतं? ए, काय होतं ते? ई गाणारो बाप छ मारे केरो तो, गाणारो बाप। ई काय करो तो? गाणा आपला क्या बेटा? लोक तो हात आणि काम येतो। जेव्हा काय केला, एक मात आहे, कशाने पकडा, कोणी पकडो, मार भाऊ। हम ओनज भूल गे रे, हम ओनज भूल गे रे, छूटे माय सहारो रे। हम ओनज भूल गे रे, छूटे माय सहारो रे। मंदिरे मुंडा देवे दुखे घरपुरी में। तू इथे खूप पडेल जत्रा होता हो। हमें करावो, घण चूक करावो। हम मांग खावणे तर मांगणे छ करावो, भीक करावो। हम भार मांगणे छ करावो, तू बाई जाना मांगणे करावो। जो देखो कमजोर हाथ मारे जाना, वाटे। या, याडी वेळाम तो मजा जनाटी छ। अब आपणे सारी केसरी भांगरे छ। बुल गावडी जोडी। हा बापू। तुमचं सारा कार्यक्रम कार्यक्रम। तारो मामा। कुत्रा आणि कुत्री लढाई लगावो मामा। वा रे वा। पंडित कलाकार तो चार लोकून वाते करारो। आसन चमकी येतो वरतान केरे तो काय महाराज से कधी जावळे बा महाराज। आजकाल महाराज से भाषण करणारे, से वाते करणारे। ओरी वात काय करायची? आज याडीरो जात्रा छ। तो याडीरो करा, तो याडीरो। ए शाला। मोतीराव तो आंबेलो आपण समाज नाही। मोतीराव थोडी वाते कीधो। रामराव वाते करो। हा? आज हरखुशी महाराज राम खा। बापू एक वात पकडता, एक वाटे ना मारता। बाळा सेवालाल रे, म थोडा हाक मारू छु, पण तू मारो पकडे की काय बोलतो, पण लागी तू मार तारो पकडू छु। वात करो कोनी बाबू? काई पुराण केरो छु मा। ओर काय केचा? सेवा भाया तारे नामेती। सेवा भाया तारे नामेती। ये देशेर माई लॉकडाऊन वेतो ना रामराव बापू, सांता क्रूज में तो बम्बई माई। ये व्हाट्सएप पर मोबाइल कई बार तो फोनेर ऊपर आखरी भजन, सुभाष राठोड कई बार तो आखरी भजन सांभळो बापू रामराव महाराज। ये देवर दरबार में झूठी कोनी केरो, राम राठोड करना तो पुरला आपणो हरजी टांडर छोरा मोबाइल माई वीडियो कॉलिंग ऊपर भजन सुणाय, आखरी भजन। आपणे मुंडेती सांभळो बापू रामराव महाराज आज स्वर्गवास। आपण सेवेतले नामेरे पुरा जयकारा लगाडा का समाज सारू अतरा मोटो त्याग छ। बोलो रामराव महाराज की। कुण देखे सारू तरसच नैन रे रामराया, कना विय तारो दर्शन रे रामराया, कना विय तारो दर्शन। हर मनक्या वक्तेर ऊपर हरदाव, दाढ़ी हरदावनी। एखादी मनक्या आपणे माईती आचो काम करन अगर स्वर्गवास वेगो, तो वोन कई बार तो टाइम टाइमेर ऊपर हरदे करच मनक्या। देशेन आजादी कीदो महात्मा गांधी, जेर ऊपर काई कपड़ा कोनी वेते, पीसा कोनी वेते, अगर युद्ध तलवारेती लड़ाई करतो, तो देशेन आजाद कोनी करतो। मातो चलायो, बुद्धि चलायो, आचो विचार कीदो करन देशेन आजादी कीदो। बापू रामराव महाराज सारे भारत देशेर दौरा कीदो। कनाई केती वेर कोनी कीदो। जना गोरमाटी समाजेन आजेती 25-30 वर्षेर पहिला एक गामे माई कोनी घुसे देते ते, परिस्थिती वेते गोरमाटी। दाड़ी घड़िया डूंगर खोळार माई जिंदगी काढते, कनाई गामे माई तो मुश्किल वेती, अस परिस्थिती माईती बापू रामराव महाराज वडाळे माई लिया अन्नारे माईती। अरे आपणे ऊपर गामेर कोरकोर कई बात तो चोर करन केते ते, वो परिस्थिती माई बापू रामराव महाराज इंदिरा गांधीती पकडताणी, अटल बिहारी वाजपेयीती पकडन, राजीव गांधीती पकडन, लास्ट मोदी। नरेंद्र मोदीन झुकन प्रणाम कीदे रामराव बापूना, वो ताकतेर वो जागार ऊपर लातर ये समाजेन भेद होता। अस शक्ती रामराव बापूरी वेती। कुण हिंडिये अब लेताणी गाडी, कुण दिये रे गोरून शिकवाडी। कुण हिंडिये अब लेताणी गाडी, कुण दिये रे गोरून शिकवाडी। एक असो साधु वेतो गोरमाटी समाजेर माई, सारे भारत देशेन गोळा करेर काम कीदो। आज वो परछाई छेनी, आज वो शक्ति छेनी, गोरमाटी कई बार तो ऊपरेती एक साया दरगो जो लागच। भारत देशेर माई गोरमाटी समाजेर बोले ये एक शक्ति देवाळो कोई छेनी आज। संत रामराव बापू दिल्लीमा जयंती मनायो। एक गोरमाटी समाजेरो धोळो झंडा दिल्लीमा झुलायो। जयंती मनाताणी असो संत गोरमाटी समाजेरो, ये सारूकच। कुण हिंडिये अब लेताणी गाडी, कुण दिये रे गोरून शिकवाडी। गुरु सारू अब कोरिये कुण रे रामराया, कना विय तारो दर्शन रे रामराया, कना विय तारो दर्शन। मातेन जटा तार रूप न्यारो न्यारो, तारो समाज तोन घणो वेतो प्यारो। आता बाजू माई, आता बळीराम महाराजेरो मठ छ गोपरवाडी माई। 2012 मा एक कार्यक्रम व्यो। सारी दुनियारो सेती मोटो साधु। सारी देशेर माई सेती मोटो, ओ मास्टर साहेब, ओ, वरदे, वरदे, क्या? सारी दुनियार माई साधु संतेरो अध्यक्ष श्री श्री रविशंकर जी गुरुजी वो कार्यक्रमेम आयो। बापू रामराव महाराजन रविशंकर गुरुजी हेलिकॉप्टर ती आयो वो जागार ऊपर। श्री श्री रविशंकर जी गुरु सारी वर्ल्डरो सेती मोटो साधु। आतानी भाषण माई केरो छ, काई केरो छ? ऊपरेती भगवानेन प्रार्थना करे छ, हे मालिक, अगर मुझे अगले जन्म में पैदा करना है तो मुझे बंजारा समाज में पैदा करो। रविशंकर जी गुरुजी कहता, मुझे अगले जन्म में पैदा करना है, मानव जन्म में, तो बंजारा समाज में पैदा करो, और बंजारा समाज में पैदा करोगे तो रामराव बापू जैसा गुरु दो। इतनी मोटी बात गोरमाटी समाजेन काई छे। असो साधु गोरमाटी समाज आज छेनी आपण माहिती तालुक्यात। सताय लागे लोक। जना सतावच, जनाच काहीतरी पवाड निकळच। अगर चिंगर्या छोरा न छोरी बणायर पवाड ये देशेर माई बरोच कतो, वो नरसिंह दादार कई बागर तो तारीफ छ। अगर वो ना आतो छोरी लेन, छोरा लेन, तो छोरी कोनी बणतो, सेवा भायार पवाड कोनी बणतो। मर्यामा अगर सेवा भायान अगर न सताती, तो संत सेवा भाया कन कु केते आपण। जेर सारू बापू रामराव महाराज प्रत्येक प्रवचने माई क्यो, गड़बड़ गड़बड़ चलता नहीं, गड़बड़ गड़बड़ चलता नहीं और खोसा माल खाता नहीं, वगन की बाणी बोलता नहीं और सत्य को कोई छांटता नहीं। गड़बड़ गड़बड़ जिंदगी नरकेन जावच कछ। ओर वातेर अर्थ छ। दूसरो, खोसा माल खाता नहीं, पराया धनेर ऊपर मारो नगा छेनी, ये रामराव बापूर बोल छ। तीसरा बात, वगन की बाणी बोलता नहीं, मतलब ए सारू बोलेर छेनी। ई पवित्र जागा छ, ई भजन करेर जागा छ, एर ऊपर झूठी लबाडी, गर्व, मोपणो चालेवाळो कोनी। आणि चौथी बात छ, सत्येन कोई छाड़ सके नहीं। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के वसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। कछ तो तेवा बुराई न कर, भलाई न तो ती बुराई न कर, न तो चुल्लू भर पानी में डूब जाई मरे। पामण चारी जायेरो काई मालम। बनाई जणी कोनी जे ताई न पीड़ो खायेरो काई मालम रे भिया। बना अकली रे वातेती। अर्थ छेनी जको गाना हजार रेती काई फायदो। बाचेनी जे खेतेन हसन करेती काई फायदो। साणेरी वात साणीन कळ, भेसी रे मुंडाग बिन बजायेती काई फायदो। ई भजन छ। चाले लोक चालत छ, न तो वजन होत जेवढारो। भजन चाले लोक चालत छ, न तो जीवेरो वजन होत छ। न भाला न बरची न तलवार चाय रे। भाला बरची तलवारेती युद्ध जीत सकेनी मनक्या। युद्ध जीतणू तो अक्कल लागत आहे, बुद्धी लागत आहे। आणि बुद्धी बजारेमा मेल मळेनी, तो विचार सामाळणो पडत जना बुद्धी मळत, ये सारू कच। न भाला न बरची न तलवार चाये रे। भजन बोले सारू आचो भाव चाये रे। भजन बोले सारू आचो भाव चाये रे। न भाला न बरची न तलवार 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 चाये रे। जीवन जगे सारू आचो भाव चाये रे। जीवन जगे सारू आचो ज्ञान चाये रे। न भाला न बरची न तलवार चाये रे। न भाला न बरची न तलवार चाये जेरो काम छेन, जेरो काम छेन, वो मालिक देवाळो। जेरो काम छेन, वो मालिक देवाळो। एकेरो एकेन दिन आयेवाळो। एकेरो एकेन दिन आयेवाळो। एकेरो एकेन दिन आयेवाळो। लाख कोशिश कर, लाख कोशिश कर के मेहनत देवाळो, मेहनत करेवाळेन खूबी वताळो। दोई दोस्त खूब दारू पीले, सासरवाडी आलेले। दोई चुलत साडू खूब दारू पीले न तांडेर भार काही वापरतो, वा जात्रा चालू, एवढी जात्रा ती काही एवढं जोर छे। खूब टाइट सासरवाडी दारू पीले, पेट भरून गोटी खाल्ले आणि तांडेर भार चले गे। जात जातूर काही वापरतो, एक डागळो र, डागळेर ऊपर जान खेतेर माई सोगे दोई। सोगे, झिम झिम पाणी पडो, काही जना पाणी पडो, थोडंसं पाणी पडो। एकेर नींद जागी, दोई सोगे। एकेर नींद जागी, उठन दिटो तो ऊपरती पाणी पडो लागो। बाजूवाळेन केरो, साडू भाऊ उठ लागो। काय लागो? आभाळ फुटगो लागो। आभाळ फुटगो, पाणी चुरत लागो, आभाळ फुटगो। आणि दुसरो उठन दिटो तो वीजे चमचम करे। जना दुसरे काय करतं? आपल्याला वेल्डिंग वाळा आयचा, वो आम्हाला काही मागतो टाका मारले, तू सोजो कला। कोणसी चीजे वक्तेर ऊपर वचा। बुढापेमा जवानी आयेनी आणि जवानी मा बचपन नजर आयेनी, से वक्त वक्तेरी वाते रचा, जे सारखं। जेरो काम छेन वो मालिक बणायो। जेरो काम छेन वो मालिक बणायो। एकेरो एकेन दिन आयेवाळो। लाख कर कोशिश पाछे न देवाळो। निंदा करेवाळेन तू धीरे बताळो। सेवा भाया जना देशेर माई फेरी घालरो तो। जय सेवालाल। आपणेन सुभाष भिया, गायक भिया, आपणेन दी वाते कर जय सेवालाल टीवी न। बोलो भिया। जय सेवालाल। आज आता दिन सिद्धांत में। ई पवित्र जागा दिनसी तांडा, कमलापुर तालुका, गुलबर्गा जिल्ले, कर्नाटक स्टेट माई आज गोळीस नगरी माई याडी मरियमा ओरो जात्रा महोत्सव, 42वा जात्रा, ये पवित्र जागार ऊपर अतेर नायक, कारभारी, डाये, साणे, पंच, पुढारी से बेसन देशेर कोना कोनाती वर्षेम कोना ये जात्रान आपण बंधु बळगा सगा सेण गणगोतेन सेन साथेम लेताणीन बहुत मोठे प्रमाणे माई जात्रा करच। आज 200-250 घरे तांडो छ, 1000-1200 लोक सारी रात निरंतरवागी बेसन कार्यक्रम करच। प्रत्येक घरेन पै पामण आवच, प्रत्येक घरेन उंदुर उंदुर काही बा करतो पामणेन पैन सेन देवेकन लान मोठो प्रमाणे कार्यक्रम करच। आज रात हमार भजन आता सारी रात चालू, घण खुशीर वात। अत देखेम आवच की बा परंपरा बचाडन रखाड मेलेच गोरमाटी समाज। प्रत्येक तांडेर माई ई मेसेज जायच आहे। ई जय सेवालाल टीव्ही हनुज काही बा तो प्रत्येक तांडेमा तन मन धनेती एक दुसरेर मर्यादी, एक दुसरेर इज्जत करन ई जो जात्रा करच हनुज प्रत्येक तांडेम करते रेणू करन मा जय सेवालाल टीव्ही मुखांतर सेन एक मेसेज। धन्यवाद। जय सेवालाल। बोलो सेवालाल महाराज की, बोलो रामराव महाराज की, याडी जगदंबा माता की, जय सेवालाल।